में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करो। और बहुत दिन बाद मैं यहाँ आ हूँ साजिद एकेडमी, जहाँ मैं टैली के कोर्स करत हूँ। ये हरे हमर सर जी, साजिद सर। और यहाँ आ हूँ संगवारी हो, और सर ह बहुत दिन बाद पता नहीं का चीज बुलाए हे और अकेला जाए। तो संगवारी हो, इसी हमन ऊपर जात हन। संगवारी हो, ये हमर रिमझिम यहाँ टीचर हरे ह। और संगवारी हो, बहुत दिन बाद मिला है। तो कैसे लगा था? बहुत अच्छा लगा। मैं तो यहीं पे, मतलब, यहीं की होके रह गया। तो संगवारी हो, हमारे एक और फ्रेंड है, ज्योति दीदी, वो आही, ओकर बाद आप मन मिलाती हूँ। तो संगवारी हो, मोर जो ब्लॉग है सुबह के अधूरा रह गे रहिस हे ना, मैं बना नहीं पाऊँ दिन भर। और संगवारी हो, एकदम अच्छा, बहुत खुशी वाले बात है। तो का बताओ, फूले नहीं समात संगवारी हो, बोले भी नहीं बात, एकदम तो सरप्राइज टाइप के लगथे। संगवारी हो, मैं 5000 के फ्री शॉपिंग करे हो, एकदम फ्री, 1 रुपया नहीं लगिस हे मैं, है ना। और कैसे करे हो तेला तो आप मन कमेंट पे बताहू, कैसे करे हो तेला बताए बर, है ना। फ्री शॉपिंग समझा तो फ्री, 1 रुपया नहीं लगे हे आप मन ला। मैं हाँ, जो मैं साइड में आप मन ला वीडियो वगैरह अपन एडिट वेडिट करके कैसे, मतलब, मैं बता दूँ संगवारी हो आप मन ला, मतलब प्रूफ दिखाहूँ आप मन ला कि मैं हाँ मोर 5000 की कूपन मिले रहिस हे और प्लस एक ठो कपड़ा कतना रुपये पड़े हे, ओला भी दिखाहूँ आप मन ला, है ना। आप मन सोचे भी नहीं हो, अउ मोर घर के मन भी नहीं सोचे रहिस हे, है ना। तो संगवारी हो, आप मन ला एक एक करके दिखात हो मैं सब कपड़ा मन ला। अउ अभी इसे दिखा देत हो, ए जो एला छोड़ दे, एला, ए जो इतना आप मन ला कपड़ा मिलत, 1, 2, 3, 4, 5, 6, ए 7, ए पूरा कपड़ा ह संगवारी हो फ्री में मिले हे मोला, पूरा हा देख सकत हो, ये देखे हो, हाँ? अउ दो ठो अउ हे संगवारी हो, जेला ना शॉप में भैया मन ही बताए रहिस मोला ये सब चीज के बारे में, त ओमन ला मैं दे दे हूँ वो दो कपड़ा ला, ओमन खुद से ऑर्डर करिस हे भाई, तो ओमन ला दे दे हूँ। ये पूरा कपड़ा संगवारी हो फ्री है, और एकर फैब्रिक इतना मस्त है, देखे के बाद इतना, एक एक ठो जो कपड़ा है 1100, टी शर्ट नॉर्मल से नॉर्मल 500, 600 का एक एक ठो। अब दिखात हो संगवारी हो आप मन ला मैं एक एक करके, ठीक है। तो संगवारी हो, मैं आप मन ला एक एक करके दिखात हो कपड़ा ला, ठीक है। तो फर्स्ट ये पिंक वाले हमन खोलथन संगवारी हो, एकर जो पैकिंग है इतना अच्छा एला बैग में दे हे, एक चैन लगे रही संगवारी हो, ए शीन ऐप से मिले हे मोला, ठीक है। और कैसे मिले हे ते प्रोसेस ला भी आप मन ला बताहूँ, आप मन वीडियो में लास्ट तक बने रहू, तभे आप मन ला भी 5000 के फ्री में कूपन मिलही, ठीक है। तो देखो, ये फर्स्ट हरे, ये संगवारी हो, ये पहला टी शर्ट, पास से लाके दिखा फैब्रिक। तो आप मन महसूस नहीं कर सको संगवारी हो, लेकिन इतना अच्छा है ना कपड़ा हा कि इतना तो मीशो में, ये जो मैं कपड़ा पहने हो ना, वो मीशो के है, लेकिन एकर क्वालिटी के सामने नहीं है, है ना। ए मीशो के, ए 263 रुपया में मैं हाँ दो ठो मंगाए रहूँ, लेकिन ए फ्री मिले संगवारी हो, मतलब फ्री में इतना अच्छा क्वालिटी। एकर प्राइस ला दिखात हो आप मन ला, प्राइस नहीं देहे का, प्राइस दिखात हो संगवारी हो, ये 249 के हरे, ठीक है। और मैं एला 200, मतलब 250 रुपये में दो मंगा हो, ये एक, और बाकी के रेट ला भी आप मन ला दिखाऊँ, ठीक है। अब एकर सेकंड के बारी। अब तो संगवारी हो, देखो, मैं पैकिंग की बात करत हूँ, ऐसे है पैकिंग। इतना मीशो में पैकिंग हो नहीं है संगवारी हो, जे एमे आहे। और ये सेकंड टी शर्ट, एकर भी मोटाई बहुत अच्छा है कपड़ा के, काला भी पता नहीं, ये प्राइस नहीं देगा। ये संगवारी हो, ये भी, एकर भी कपड़ा एकदम मस्त मोटा है, देख ना। तो जबरदस्त कपड़ा आहे संगवारी हो फ्री में, का बताऊँ, मोला बहुत खुशी होथे। ये थर्ड कपड़ा, आप मन बोर मत हो संगवारी हो, है ना। इंटरेस्टिंग लगथे वीडियो हा कि नहीं लगा, तहू कमेंट पे बताओ। फालतू छाप लगथे, कई झन कमेंट करथे, ये फालतू चीज ला दिखाए बर वीडियो बना है ये सब। तो संगवारी हो, मोर खुशी मैं जान सकता हूँ, आप मन ला अभी अगर 5000 के फ्री में, आजकल तो इंसान भुखा रहिथे, 5000 में मोला फ्री कोई 5000 दे है, समझो आप मन बात ला। है ना? अउ ये संगवारी हो, अउ कौन से अच्छा लगा तहू ला अपन हा बताहू नहीं, ठीक है, कमेंट में। आप मन कमेंट नहीं करो संगवारी हो, मैं हमेशा देखथों कि आप मन कमेंट नहीं करो। ये हरे संगवारी हो, 400 रुपया, 399, 399, 399, अतना के हरे ये ह, ठीक है। अउ कैसे लगिस तेला कमेंट में बताहू। और ये थर्ड, फोर्थ ना, ये फोर्थ है संगवारी हो। ये भी सुंदर लगथे और एकर प्राइस ला देखा, ये भी 399 के हरे संगवारी हो, फ्री हरे संगवारी हो, ये मोर बर कोई पैसा नो हरे। और एमे लिखाए हुए कि एमे मोर प्राइस नहीं दिखाए हे, ठीक है। ये सब चीज ला तो आप मन ला मैं एकदम लाइव दिखाहूँ। और कैसे लगिस तेला कमेंट में बताहू। और ए वाले संगवारी हो फ्री में मिलत रहिस, मोला तो इतना विश्वास नहीं रहिस कि रियलिटी फ्री में आ जाही भाई कपड़ा। मैं हा जो पाइस तेला मैं हा ऑर्डर कर दे रहूँ, ठीक है। उतना हमन ला चॉइस करे के उतना इंटरेस्ट नहीं, कोई भी 5000 नहीं दे संगवारी हो, अगर आजकल फ्रॉड वगैरह चलथे। लेकिन मैं हा चल भाई इसे की ना, फिर मैं अपन पापा बर भी मंगाए हूँ टी शर्ट। और ए टी शर्ट के प्राइस ला देखो आप मन हा, 599 के हरे, 600 रुपये के हरे। और कितना बेहतरीन लगत ना, डाउन शोल्डर वाले टी शर्ट हरे, आजकल जो चलत हवे। ये देख सकते हो कितना सुंदर लगत हे, कपड़ा भी एकदम जबरदस्त आए हे एकर, मजा आ गया। मोर पापा का आज फिटिंग कराऊंगा, फिर पहनूंगा का आज, खुश हो गए रहिसे पापा भी। और जींस के क्वालिटी तो पूछो मत संगवारी हो, प्राइस भी मत पूछो एकर, इतना फिर अतना तुम्हार बहनी घलो नहीं लेती ही संगवारी हो, जितना फ्री में मिले हे। और ज्यादा मैं कुछ ज्यादा ही खुशी दिखात हूँ, ठीक है, काबर कि हे त का करूँ संगवारी हो, फ्री कोई नहीं दे आजकल, काबर कि मोला ज्यादा कोई मोर दोस्त यार कोई गिफ्ट वगैरह नहीं दे, लेकिन फ्री में मिले हे त खुशी तो रही। जींस ला देखो संगवारी हो, इतना सुंदर आना सब। ये देखो संगवारी हो, इतना स्टाइलिश जींस मैं नहीं देखे हूँ भाई। अउ भी वीडियो देखत होही ते मन देख डरे होही ये सब जींस ला, मैं नहीं देखे हूँ, काबर कि आप मन तो जानते हो शुरू से मैं सूट वाले आदमी हरव। और अभी तो मोर जॉब वगैरह लगिस हे, तब फिर मैं हा थोड़ा बहुत स्टार्ट करे हूँ, उतना भी नहीं करे हूँ, नॉर्मली टी शर्ट वगैरह पहनथों। तो ये जींस मंगाए हूँ संगवारी हो, देखो इतना अच्छा टाइट करे भी मस्त दे हवे जींस में, और एकर फैब्रिक भी एकदम जबरदस्त है। और ये इलास्टिक जैसे सब में इलास्टिक दे रथे ना, एमे वैसे एमे नहीं दे हे, एकदम अच्छा दे हे। और देखो आप मन कितना सुंदर है जींस, यहीं से एमे टाइट फिटिंग कर सकते हो, बेल्ट वगैरह लगाए के जरूरत नहीं है। और ये ऐसे है संगवारी हो टी शर्ट, और प्राइस बतात हूँ आप मन ला, 1549 रुपया के हरे संगवारी हो, एक्चुअल प्राइस, ठीक है। बाप रे, अब तक तो मैं तीन ठन, और हमार भिलाई संडे मार्केट में 10 ठन कपड़ा ले डरथों संगवारी हो, जितना एक ठन जींस हरे फोकट के मिले हे, फोकट के खाए तो मरत ले, फोकट के पाए तो मरत ले खाए के तैसन वाले हे। और ये हरे सातवां, एकर तो भाई बात ही मत करो संगवारी हो। आजकल बैगी जींस एकदम ट्रेंडिंग में है। और तो ये जींस ला देखो संगवारी हो, खड़े हो दिखा नहीं, मोला मत दिखा है। अच्छा ठीक है, ये डबल जेब वाले हरे बैगी, बाप रे, जितना तो पैसा में लेबे ते में डबल बटन दे हे संगवारी हो, देखो डबल बटन। बाप रे, कितना अच्छा लगत हे यार, है ना। और एक अगर प्राइस ठीक है, ये हा 848 के हरे, ओकर कंपैरिजन ए कम है, बट मोला ऐसे लगथे ना कि ए जींस थोड़ा स्टाइलिश है, तेकर सेती हरे, लेकिन ए जींस के कपड़ा इतना सुंदर लगत है, मतलब सिल्क टाइप के है और एकदम ना मस्त लेदर भी है, तो जबरदस्त लगा संगवारी हो। हाय, फ्री कपड़ा संगवारी हो, का बताऊं। तो संगवारी हो, अब आप मन ला मैं बताने वाला हूँ, पहली तो आप मन ला कैसे लगिस हे, और ये आप मन ला सच्चाई लगत हे कि झूठ लगत, ओला भी कमेंट पे बता दू। और जो भी मैं मोर एक्साइटेड देख के आप मन ला लगत होही कि दिखावा करत हे, ये करत हे, वो करत, कर सकथो आप मन कमेंट आराम से, लेकिन ये कोई दिखावा नो हरे, मोर एक्चुअल खुशी हरे। और ये खुशी मोर बहिनी से पूछ सकथो आप मन ह, मैं रियल खुश हूँ कि नहीं हूँ? ये तो संगवारी हो, एकर मुंह तो, ए हा मोला झूठ कहला दिही, एकर ना तो अउ कभी खुशी नहीं रहे, लेकिन मोर अंदर बहुत खुशी संगवारी। बता रे, आए हो ततका बेर के कत्ता खुश हूँ। अरे मुंह से कुछ नहीं। इतना, इतना। ए संगवारी हो, इसने है, छोड़ो। त संगवारी हो, अब मैं आप मन ला बताने वाला हूँ कि मैं कैसे करे हूँ 5000 के शॉपिंग फ्री में, ठीक है। तो सबसे पहले thank you Adnan भैया, स्वेब भैया और एक और भैया रहिस जो मेन बताने वाला रहिस ओला, आज ओ मन नहीं बताए रहिस तो मैं ये चीज के फायदा कभी नहीं उठा पाते। और आज तक मैं इंस्टाग्राम में कभी फायदा, मोला अधिकतर झन पूछथे कि ते पैसा कमाथस का, इतना फॉलोअर्स है, इतना फॉलोअर्स भी नहीं है संगवारी हो, लेकिन का है आम आदमी फैमिली वगैरह मन ला ऐसे लगथे कि मोर ज़्यादा मतलब फॉलोअर्स है त मोर पैसा मिलत होही। 1 रुपया कहीं से मोला आज तक नहीं मिले हेवे। मोर बहिनी गवाही है, मिले है मधु मोला? हाँ। कब मिले है? अब ऐसे तो संगवारी हो, आजकल टेक्नोलॉजी बहुत है, जब तक यूट्यूब में 4000 वॉच टाइम नहीं हो तब तक पैसा नहीं मिलने वाला। और इंस्टाग्राम से तो प्रमोशन से वीडियो मिलथे। अभी अभी थोड़ा ग्रो कर रही हूँ संगवारी हो, मैं भी प्रमोशन वगैरह वाला वीडियो बनाहूँ, आप मन सपोर्ट करहू तभे मैं आगे बढ़हूँ, ठीक है। तो आप मन तो हमेशा मोर सपोर्ट में हो। तो संगवारी हो, मैं बतात हूँ कि कैसे करना है। सबसे पहले संगवारी हो, सीन ऐप, यहाँ मैं लिख देत हूँ पूरा स्पेलिंग के सहित और लोगो भी देवत हूँ आप मन ला कि कौन से ऐप से हरे हो करके, ठीक है। और डिस्क्रिप्शन में मैं लिंक भी दे दूँ। और सबसे पहली बुरा खबर भी ये है संगवारी हो कि ना, जेकर 1000 फॉलोअर्स रही, 1000, एक भी कम नहीं होना चाहिए, 1000 फॉलोअर्स रही, उही ला कूपन मिलही। तो जेकर कम फॉलोअर्स है, वैसे तो मोर बहिनी के भी फॉलोअर्स नहीं है, अब मैं का बताऊँ तोला, ओकर फॉलोअर्स हैक हो गए, नहीं तो अभी हमन अउ फायदा में रहते, 6000 हो जातिस, 1000 रुपया कूपन ओला भी मिलतिस। एकर सेती जेकर कम फॉलोअर्स है, दुखी मत हो, आप मन के बढ़ही, लेकिन ऑफर अभी है, अब कब कल चल के मिलही, नहीं मिलही, नहीं पता, लेकिन अभी जेकर फॉलोअर्स 1000 से ज़्यादा है, ओमन फायदा उठा लो। और एक चीज ये भी है संगवारी हो कि ना, का बोलथे ओला, मैं का बोलत हूँ, हाँ, जेकर पास एप्पल के मोबाइल है ना, ओकर में ना जल्दी होवत है, और जेकर पास एंड्रॉइड मोबाइल है, ओकर पास ना थोड़ा आराम से होवत है। मतलब ताम झाम बहुत करे लगी, और मैं डायरेक्ट आप मन ला ओकर लिंक ला दे दूँ, ठीक है। सीन ऐप, पहले तो सीन ऐप ला अपना डाउनलोड करना है, ओकर बाद आप मन ला मैं हा वीडियो में बता दूँ कि सीन ऐप ला डाउनलोड करे के बाद सीन वर्स करके एक ठो ऑप्शन आथे, ओमे ना आप मन ला इंस्टाग्राम के आईडी मन ला लॉगिन करे के देथे एक ठो, ठीक है। लॉगिन करे के बाद आप मन ला मतलब अपन पासवर्ड आईडी डालना है, जेमे 1000 फॉलोअर्स है तिही ला, ठीक है। ओकर बाद आप मन लॉगिन होही ओमे, ओकर बाद आप मन ला 5000 के कूपन या 1000 के मिले है, 5000 के मिले है, ओ कूपन दिही। ओमे एक ठो कोड रहिथे, ओला आप मन ला स्क्रीनशॉट मार के रखना है। ओकर बाद आप मन ला उही ऐप्स में, सीन ऐप्स में कोई ट्रेडिशनल कपड़ा नहीं मिलने वाला, जैसे कि सूट है, साड़ी, ये सब कुछ नहीं मिले। आप मन ला जो ओमे दे है सिर्फ वही पसंद है। तो ऐड टू, ये वीडियो में आप मन ला मैं पूरा दिखा दूँ, ठीक है। ऐड टू कार्ट, आप मन ला add to cart, add to cart करना है, ठीक है। जब तक 5000 तक आप मन ला दिखाही नहीं, तब तक आप मन ला ओला करना है। 5000 के जैसे दिखाइस, ओकर बाद आप मन ला एक ठो कूपन डाले के नीचे ऑप्शन दे होही, देख सकते हो आप मन हा, ठीक है। ओमे कूपन, जो आप मन के कूपन है, जैसे मोर कूपन ये रहिस हे, ठीक है, तो ओ कूपन ला मैं हा ओकर डालहूँ। ओकर बाद आप मन ला मैं 5000 बर मैं 54 रुपये मात्र, ओमे ना थोड़ा बहुत बैलेंस दिखाथे कि इतना आप मन ला पे करना है, ऐसे करके। तो मैं 54 रुपया मात्र पे करे हूँ, ओमे कुछ राहत होइस हे, लेकिन 5000 के मिलथे आप मन ला कूपन, ओला डालना है। देख, मोर 12,000 फॉलोअर्स हे, मोर 5000 के मिली। जेकर 1000 फॉलोअर्स हे, मोर शॉप में भैया मन हे, ओमन ला 1000 रुपया मिलिस हे कूपन, ओमन 1000 रुपया शॉपिंग करिस हे और मोला डायरेक्ट 5000 के मिलिस हे, मैं 5000 के शॉपिंग करे हूँ। ऐसे करना है संगवारी हो, आप मन ला भी जेकर जेकर फॉलोअर्स हे 1000, ओमन कर लो, ठीक है, फायदा है। और फायदा दे, कोई फ्री में दे पैसा, जैसे महतारी वंदना फ्री में मिलत ना, सब झन, मोर मम्मी, हर झन फायदा उठाथे। आप मन ला फ्री में मिलत तो आप मन भी फायदा उठाओ अपन फॉलोअर्स के। वैसे इंस्टाग्राम से तो पैसा मिले नहीं कोई ला, ठीक है, प्रमोशन करथे तभी पैसा मिलथे। और आप मन ला ऐसे इंस्टाग्राम पे फॉलोअर्स से ऐसे पैसा मिलत तो आप मन जरूर उठाओ फायदा। और कौन कौन ला अच्छा लगथे चीज हा, अप्लाई करके देखो, अगर नहीं होइस तो आप मन मोर से कांटेक्ट कर सकत हो कि नहीं होही दीदी करके, मैं आप मन की हेल्प करूँ। वैसे तो वीडियो के दौरान मैं देत हूँ, अब कोई मतलब कि बोलथे ना, कोई इलेक्ट्रॉनिक इशू अगर आही, कुछ कुछ कोई प्रोसेस नहीं होए, काकरो मोबाइल में नहीं होए, या फिर वो ऑफर बंद हो गई, तो ये चीज़ के जवाबदारी नहीं लो। लेकिन अगर वो ऑफर स्टार्ट है और नहीं होवत हे, तो आप मन मोर से कांटेक्ट कर सकते हो, इंस्टाग्राम में, फेसबुक में, यूट्यूब में कमेंट करके बता सकते हो कि नहीं हो हे, मैं आप मन के हेल्प जरूर करहूँ, ठीक है। तो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस हे, अब कौन कौन ये वीडियो देख के जाए के बाद वो तुरंत अप्लाई करने वाला है, ओला भी कमेंट में बताओ संगवारी हो। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो बहुत लंबा हो चुके हे, ठीक है। और अच्छा लगिस होही वीडियो लाइक करहू, कैसे लगिस हे फिर कमेंट भी करहू आप मन ह। वैसे कमेंट के बारे में तो बहुत सारा बोल दे हंव, ठीक है। बस और आप मन के सपोर्ट हमेशा बनाए रखहू। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करे जरूर कर दो, काबर कि आप मन ला फ्री शॉपिंग करे के मैं आइडिया बता चुके हंव, ठीक है। काबर कि संगवारी मोरो थोड़ा इतना मेहनत करत हंव, आप मन सब्सक्राइब जरूर कर दो मोर चैनल ला। और अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन नेक्स्ट वीडियो में।